नमस्ते प्रणाम। तो का हाल बा भाई लोग। तो फिर से तोहरा लोगन के एगो नया वीडियो में स्वागत बा। आज हम बात करे वाला बानी खेसारी लाल यादव के न्यू चैता सॉन्ग आ गइल बा। बहुत ही प्यारा गाना लेके आइल बा खेसारी लाल यादव, जौन एल्बम के नाम बा हाँक दीना बेना। तो भाई लोग तोहरा लोग से हम बता दी, ई गाना आइल बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर। बहुत ही जबरदस्त सॉन्ग लेके आइल बड़ा खेसारी लाल यादव, जौन एल्बम के नाम बा हाँक दीना बेना। यूट्यूब पर जाके सर्च कर लो भाई लोग, ई गाना के पूरा फुल वॉच कर लो। और ई गाना नहीं मिलत तो हमारा यूट्यूब के डिस्क्रिप्शन में ई गाना के लिंक बा, वहां से भी जाके सुन सकता रहो। अगर रउआ भी खेसारी लाल यादव के फैन बनी तो ये गाना पे कहो रील बनाई और ई गाना इंस्टाग्राम और यूट्यूब पर ट्रेडिंग में लेके आई। तो भाई लोग तोहरा लोग से बता दी, हम नए नए गाना के अपडेट लेके आवत रहनी और तोहरा लोग से बतावत रहनी। अगर हमार वीडियो थोड़ा सा भी अच्छा लागल बा तो वीडियो के एगो लाइक कर लो, प्यारा सा कमेंट कर लो, और हमारा चैनल पर नए बढ़ा लो भाई लोग तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो। तो भैया लोग गाना के पूरा डिटेल्स बता देता नी। ई गाना आइल बा खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर, जौन एल्बम के नाम बा हाँक दीना बेना। चैता सॉन्ग बा, बहुत ही जबरदस्त गाना बा भाई लोग। ई गाना के गईले बड़ा खेसारी लाल यादव और गायिका शिल्पी राज। एमे काम कईले बाड़ी अनिशा जी और खेसारी लाल, और गाना लिखले बानी कृष्णा बेदर्दी, और म्यूजिक दिले बानी आर्य शर्मा जी, आ कंपोजर बानी के यादव जी। तो भाई लोग जाते जाते हम अपन परिचय बता दी। हम शायर माइन नारायण निराला, आप सबके छोट भाई, अपना छोट भाई के सपोर्ट करते रह लो। सबसे पहले नया गाना के अपडेट सुने खातिर हमारा चैनल के सब्सक्राइब कर लो, बिहारी शायरी मस्ती। तो भाई लोग फिर मिले नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय दोस्तों।